ગુજરાતના મોટા ભાગના વિસ્તારોમાંથી ચોમાસાની વિદાય થઈ ગઈ છે વલસાડ દમણ અને દાદરા નગર હવેલી સિવાય અન્ય જિલ્લામાંથી ચોમાસાની વિદાય થઈ ચૂકી છે હજુ પણ આગામી સપ્તાહ સુધી રાજ્યના ડાંગ નવસારી અને સુરતમાં વરસાદ કે ઝાપટાની શક્યતા હવામાન વિભાગે વ્યક્ત કરી છે હવામાન વિભાગના જણાવ્યા પ્રમાણે હાલ ગુજરાતમાં ઉત્તર પૂર્વથી પૂર્વ તરફના પવનો ફૂંકાઈ રહ્યા છે જેથી રાજ્યમાં બેવડી ઋતુનો અનુભવ થઈ રહ્યો છે आज के लिए डांग वलसाड़ नवसारी दमन और दादरा नगर हवेली के लिए लाइट रेट का पूर्वानुमान है और इसके बाद के जो आने वाले दिन हैं आने वाले जो सात दिन हैं उसमें ड्राई वेदर प्रिवेल करेगा गुजरात रीजन और साथ में सौराष्ट्र रीजन में भी और जो मैक्सिमम टेम्परेचर है वो आने वाले पाँच दिनों के लिए नो लार में रहेगा और अहमदाबाद में जो आ, ट्वेंटी फोर आवर्स में मैक्सिमम टेम्परेचर रियलाइज़ हुआ है वो थर्टी सेवन पॉइंट फोर और गांधीनगर में थर्टी फोर पॉइंट फोर और जो आज के लिए अहमदाबाद और गांधीनगर के लिए मैक्सिमम टेम्परेचर का फोरकास्ट है वो अहमदाबाद के लिए थर्टी एट डिग्री सेल्सियस का और गांधीनगर के लिए थर्टी सिक्स डिग्री सेल्सियस का मैक्सिमम टेम्परेचर का फोरकास्ट है